तो कृष्ण जी को जैसे ही पत्र मिला, वे बहन सुभद्रा के पास में जाते हैं और उसके पुत्र अभिमन्यु के विवाह के संबंध में उसे बताते हैं। कहते हैं कि बहन, अभिमन्यु के विवाह की शीघ्र तैयारी करो। तो सुभद्रा सोचती है कि 13 वर्ष बीत गए, मैं अपने पति का वियोग सह रही हूं, आज तक तो कोई कुशलता का भी समाचार नहीं मिला है, आज एकदम पुत्र की शादी कैसे होने लगी? अतः दुख में उदास भाव से कहती है कि भैया, आप तो मुझे प्रसन्न करने के लिए बहका रहे हो। ये तो हो ही नहीं सकता कि मेरे पुत्र की कहीं अच्छे खानदान से शादी हो जाए, क्योंकि यह तो मुझ दुखिया का एक अनाथ सा बच्चा है, अपने पिता की तो इसे शक्ल भी याद नहीं होगी। और मायूस होकर सुभद्रा अपने भाई कृष्ण से क्या कहती है? बिगड़ी मैना नाती गोती, और भाभी भाई कोण। बेवारिस के बेटे की करे ब्याह सगाई कोण। बिगड़ी मैना नाती गोती भाभी भाई कोण। बेवारिस के बेटे की करे ब्याह सगाई कोण। ओ बेवारिस के बेटे की करे ब्याह सगाई कोण। बेटी आळा तै पढ़ा लिख्या विद्वान देखै सै, सुथरी शान सकल का ठीक मिजान देखै सै। बेटी आळा घर बरजर सब सामान देखै सै, कुटुंब कबीला बिन टुक का खानदान देखै सै। कुटुंब कबीला बिन टुक का खानदान देखै सै। ओ गोत नात और जात की देगा, गोत नात और जात की देगा, अड़ै गवाही कोण। बेवारिस के बेटे की करे ब्याह सगाई कोण। बिगड़ी मैना नाती गोती भाभी भाई कोण। बेवारिस के बेटे की करे ब्याह सगाई कोण। ओ बेवारिस के बेटे की करे ब्याह सगाई कोण। बहुत अच्छे। हाँ, बैर भाव सब, हाँ, बैर भाव सब मिटा करें इस ब्याह शादी के मौके पे। भरे खजाने लुटा करें इसी ब्याह शादी के मौके पे। मेवा और मिष्ठान बटा करें इस ब्याह शादी के मौके पे। सर जोड़ काम में जुटा करें इस ब्याह शादी के मौके पे। सर जोड़ काम में जुटा करें इस ब्याह शादी के मौके पे। जिन्हें गुड़ शक्कर भी नहीं मिले, हाँ, गुड़ शक्कर भी नहीं मिले, दे बांट मिठाई कोण। बेवारिस के बेटे की करे ब्याह सगाई कोण। बिगड़ी मैना नाती गोती भाभी भाई कोण। बेवारिस के बेटे की करे ब्याह सगाई कोण। ओ बेवारिस के सगाई को। हसनापुर में बड़ा छोटा कोए जाणा श्याणा कोना। पति मेरे लुट गए जुए में, छल पिछाणा कोना। दर दर के हम बने भिखारी, किते ठिकाणा कोना। भूखे मरते फिरे रात दिन, मिलता खाणा कोना। भूखे मरते फिरे रात दिन, मिलता खाणा कोना। ओ। इसे टूटे से बाळक नै ले, इसे टूटे से बाळक नै ले, बणा जमाई को। बेवारिस के बेटे की कर ब्याह सगाई को। बिगड़ी बहना की गोती भाभी भाई को। बेवारिस के बेटे की कर ब्याह सगाई को। ओ बेवारिस के बेटे की कर ब्याह सगाई को। हाँ, मुँह आई बात कही जा सै, मुँह आई बात कही जा सै, कुछ राजी ना निंदा करके। म्हारै कौन सा सहारा ला दिया, कह री शर्मिंदा करके। 13 साल तै रांड बराबर घिरी बैठी फंदा करके। पाटे कपड़े वक्त पे खाणा, तो मिल जा धंधा करके। पाटे कपड़े वक्त पे खाणा, मिल जा धंधा करके। ओ। लख्मीचंद बिन इस दुनिया में, लख्मीचंद बिन इस दुनिया में, करे सहाई कौन? बेवारिस के बेटे की कर ब्याह सगाई कौन? बिगड़ी बहना की गोती भाभी भाई को। बेवारिस के बेटे की कर ब्याह सगाई को। ओ बेवारिस के बेटे की कर ब्याह सगाई को। लेकिन कृष्ण जी अपनी बहन सुभद्रा को समझाते हैं कि बहन, अभिमन्यु की शादी का जिक्र मैं हंसी के भाव से नहीं कर रहा हूं, बल्कि वास्तव में मेरे पास में एक पत्र आया है। अर्जुन सहित सभी भाइयों व द्रौपदी ने अभिमन्यु की शादी वैराट भूप कमलनैन की राजकुमारी उत्तरा से निश्चित की है। और अब तुझे रोने धोने की आवश्यकता नहीं है। जो कठिन समय गर्दिश का था, वह तो बीत चुका है। और इस प्रकार से कृष्ण जी अपनी बहन को अभिमन्यु के विवाह के संबंध में पत्र में लिखा सारा वृत्तांत बताते हैं, किस तरह से। समय सख्त टल गया ग्रह का, और कुशल सभी परिवार तेरा। राजी हो के मंगल गा ले, रोणा है बेकार तेरा। समय सख्त टल गया ग्रह का, और कुशल सभी परिवार तेरा। राजी हो के मंगल गा ले, रोणा है बेकार तेरा। पत्र पत्र पांडवों का लेके एक विप्र देवता आया है। बैराट का जो मत्स्य देश है, उसका पता बताया है। अभिमन्यु का लगन मत्स्य राजा ने ही भिजवाया है। भात बरात साथ में लेके पांडवों ने बुलवाया है, पांडवों ने बुलवाया है। जी नै खोल सुभद्रा कह दे, जी नै खोल सुभद्रा कह दे, जो कुछ और विचार तेरा, राजी हो के मंगल गा ले। रोणा है बेकार तेरा, समय सख्त टल जावेगा और कुशल सभी परिवार तेरा। राजी हो के मंगल गा ले, रोणा है बेकार तेरा। सूरजवंशी, ओ सूरजवंशी खानदान में राजा कमल नैन भारी। 12 साल की उसकी बेटी, नाम लिख्या उत्तरा कुंवारी। ज्ञानवान गुण चतुरशीलता, पढ़ी लिखी नीति सारी। भागवान मिले प्रालब्ध से, दुनिया नै रिश्तेदारी, दुनिया नै रिश्तेदारी। इस रिश्ते के होणे तै सुख, इस रिश्ते के होणे तै सुख पावे राजकुमार तेरा। राजी हो के मंगल गा ले, रोणा है बेकार तेरा। समय सख्त टल जावेगा और कुशल सभी परिवार तेरा। राजी हो के मंगल गा ले, रोणा है बेकार तेरा। जगह दूर और समय थोड़ा, कुछ चलने का भी ध्यान करो। सखी सहेली बुलवा के बेटे का तेल और बान करो। पहले कर स्नान फेर तुम मन चाह्या पुण्य दान करो। जो सामग्री हो शादी की, जल्दी सब सामान करो, जल्दी सब सामान करो। दान धर्म तै हो, दान धर्म तै ईश्वर कह दे, बेड़ा परले पार तेरा। राजी हो के मंगल गा ले, रोणा है बेकार तेरा। समय सख्त टल जावेगा और कुशल सभी परिवार तेरा। राजी हो के मंगल गा ले, रोणा है बेकार तेरा। शाबाश। रुक्मणी राणी, ओ रुक्मण राणी, तेरी बहू पे सब सिंगार चढ़ावेगी। मौसी बुआ चलेगी संग में, सबको लाड लडावेगी। नीति ज्ञान बात सत्संग की द्रौपदी बहन पढ़ावेगी। गुरु मान सिंह की शिक्षा तै ज्ञान की जोत बढ़ावेगी, ज्ञान की जोत बढ़ावेगी। फिर रघुनाथ रोज गावेगा, फिर रघुनाथ रोज गावेगा। सत्संग में प्रचार तेरा। राजी हो के मंगल गा ले, रोणा है बेकार तेरा। समय सख्त टल जावेगा और कुशल सभी परिवार तेरा। अब तो कृष्ण जी, अपनी बहन सुभद्रा व अभिमन्यु तथा दूसरे सगे संबंधियों सहित सज धज कर बहुत सा सामान लेकर बहुत सी रथ पालकियों सहित वैराट नगर में आ पहुंचे। शादी की तैयारी हो गई, शादी का दिन आ गया और कृष्ण जी का भात भरने का समय भी हो गया। सुभद्रा द्रौपदी से कहती है कि बहन, भात लेने की रस्म आप ही को करनी है। लेकिन द्रौपदी तो इस बात पर गुस्से में भर आई, कहती है कि सुभद्रा, न तो मेरे पुत्र की शादी है और न ही कृष्ण मेरा सगा भाई है जो मैं उससे भात लूंगी, और न ही मुझे इस शादी का चाव या उमाह है। मुझे तो 13 वर्ष हो गए हैं धक्के खाते हुए, तू तो महलों में मौज कर रही है। मुझे तो मेरे सिर के ये खुले बाल हर क्षण झकझोरते रहते हैं, मुझे और कुछ भी अच्छा नहीं लगता। इस प्रकार से भात लेने के समय अर्जुन की दोनों पत्नियां द्रौपदी व सुभद्रा में कहासुनी हो जाती है और द्रौपदी गुस्से में क्या कहती है। ना कुछ सगा भाई मेरा, मेरे बेटे का ब्याह कोन्या। कोए दुखिया है, कोए सुखिया है, मन्नै भात की चाह कोन्या। ना कुछ सगा भाई मेरा और बेटे का कोन्या। कोई दुखिया है, कोई सुखिया है, मन्नै भात की चाह कोन्या। ना कुछ सगा भाई मेरा और बेटे का ब्याह कोन्या। तन्नै खुशी ब्याह की होरी, मेरे हिरदे में कांटे खटके। तू रही अनंत पीहर में, हम धक्के खा दर दर भटके, धक्के खा दर दर भटके। मेरे खुले बाल सिर के लटके पर किसी को भी परवाह कोन्या। कोई दुखिया है, कोई सुखिया है, मन्नै भात की चाह कोन्या। ना कुछ सगा भाई मेरा और बेटे का ब्याह कोन्या। ब्याह की मारी, ब्याह की मारी रोती कोन्या, दुख में भरगी छाती। 13 साल बणों में रहणा, फिरती धक्के खाती, फिरती धक्के खाती। मैं भी किसी को नहीं चाहती, जब मेरी किसी को चाह कोन्या। कोई दुखिया है, कोई सुखिया है, मन्नै भात की चाह कोन्या। ना कुछ सगा भाई मेरा और बेटे का ब्याह कोन्या। हक है तेरा भात लेण का, तू ही सोच ले मन में। मैं जाणू सूं बेर तेर का, फर्क नहीं किरसाण में, फर्क नहीं किरसाण में। दुख की चोट लगी मेरे तन में, और किसे के घा कोन्या। कोई दुखिया है, कोई सुखिया है, मन्नै भात की चाह कोन्या। ना कुछ सगा भाई मेरा और बेटे का ब्याह कोन्या। और किसे का, ओ, और किसे का दोष नहीं ना, सरपतियों ने जुए बिना। ब्याह में आनंद ना आता, रघुनाथ चाव रंग हुए बिना, रघुनाथ चाव रंग हुए बिना। मेरे सिर का जूड़ा धुए बिना मेरे जीने का कुछ रहा कोन्या। कोई दुखिया है, कोई दुखिया है, मन्नै भात की चाह कोन्या। ना बुझ सक्या भाई मेरा और बेटे का ब्याह कोन्या। अब तो सुभद्रा व द्रौपदी के झगड़े के बीच में अर्जुन को आना पड़ता है। कहता है द्रौपदी से कि पांचाली, देख, तेरा भैया कृष्ण भात देने के लिए दरवाजे पर खड़ा है। उसका कहना है कि द्रौपदी ही भात लेगी। यदि तू इस मौके पर कोई राड़ जगाएगी और भात नहीं लेगी, तो ये सगे संबंधी भी हंसी उड़ाएंगे और किशन जी भी सोचेंगे कि द्रौपदी ये विचार करती होगी कि मैं सुभद्रा व द्रौपदी दोनों को समान रूप से बहन नहीं समझता हूं। तो ये बात बहुत ही अशोभनीय है। अब तुम देर मत करो और भात लेने का काम जल्दी करो। अर्जुन के ऐसा कहने पर द्रौपदी मान तो जाती है, लेकिन गुस्से में भर गई। विकराल और भयानक रूप धारण करके संहार करने लगी। अष्टभुजी दुर्गे यानी काली का साक्षात रूप धारण कर लिया। प्रेमियों, यहां यह बताना आवश्यक है कि द्रौपदी कोई साधारण स्त्री नहीं थी, बल्कि एक दैवीय शक्ति थी, जो अग्नि से उत्पन्न हुई। पृथ्वी पर आने का उसका विशेष प्रयोजन था, और वह था कि महाघोर संग्राम में होने वाली नर हत्या के खून से अपने मन की प्यास बुझाना, जिसका सतयुग में विष्णु जी ने वादा किया था, और इस कार्य को पूर्ण करने के लिए ही कृष्ण जी के रूप में विष्णु भगवान ने अवतार लिया था। अतः द्रौपदी भयानक रूप धारण करके गुस्से में भरकर भात के बहाने से अपना असली मकसद पूर्ण करने के लिए श्रृंगार करके दरवाजे की तरफ चलती है। उस समय का वर्णन सुनिए। जब चली द्रौपदी रूप भयानक करके। जब चली द्रौपदी रूप भयानक करके, जब चली द्रौपदी रूप भयानक करके। भावें कुटिल लाल नेतर, खुले केस लटक रहे, मोटे मोटे होठ लहू पीवने को भटक रहे, लपलपाई जीभ दांत कड़कड़ाए खटक रहे। लपलपाई जीभ दांत कड़कड़ाए खटक रहे। बड़े बड़े कान छिद्र गुफा सी दरस रही, असुरों को खावण की खातर जैसे जीभ तरस रही। चेहरा हो रहा सुर्ख क्रोध अग्नि सी बरस रही। चेहरा हो रहा सुर्ख क्रोध अग्नि सी बरस रही। विकराल काल सा हुई एकदम। विकराल काल सा हुई एकदम। जो शरीर में भर के रे जब। रूप भयानक करके जब चली द्रौपदी, रूप भयानक करके जब चली द्रौपदी, रूप भयानक करके। अष्टभुजी देवी खप्पर ऊपर को उठा रही, शंख चक्र खंडा गदा भाला भी घुमा रही। दो भुजा थी खाली उन्हें ऊपर को उठा रही। दो भुजा की खाली उन्हें ऊपर को उठा रही। पंचानन पे बैठ रही, शंख की आवाज करी, तीन लोक जाग गए, दुर्गे की अंदाज करी। नाग देव किन्नर और असुरों की आगाज करी। नाग देव किन्नर और असुरों की आगाज करी। देव फूल बरसावण लगे। देव फूल बरसावण लगे। असुर भगण लगे डर के रे, जब रूप भयानक करके जब चली द्रौपदी, रूप भयानक करके जब चली द्रौपदी, रूप भयानक करके। 52 भैरो 56 कलवे आए रूप धार धार। भूत और पिशाच प्रेत करते आए मारा मार। मांसाहारी जीव खावें अपनी त्वचा तार तार। खावें अपनी त्वचा तार तार। करे हैं स्तुति देव दुष्टों की हन्नी तू है। शक्ति का है रूप तेरा, अग्नि से बन्नी तू है। शिव देखे तमाशा तेरा, फूलों से मन्नी तू है। शिव देखे तमाशा तेरा, फूलों से मन्नी तू है। आदि पुरुष के पास गई थी, आदि पुरुष के पास गई थी। शक्ति खूब सिंगर के रे, जब रूप भयानक करके जब चली द्रौपदी, रूप भयानक करके जब चली द्रौपदी, रूप भयानक करके। महलों तै ले दरवाजे तक एक कनात तणी हुई, लिखने में भी नहीं आती और बात घणी हुई। गावेगा रघुनाथ बात कविता अंदर बनी हुई। गावेगा रघुनाथ बात कविता अंदर बनी हुई। कृष्ण जी का रूप शक्ति गौर से निहार रही, मांगना है भात असली द्रौपदी विचार रही। कृष्ण जी भी डरे खड़े काल का किलकार रही। कृष्ण जी भी डरे खड़े काल का किलकार रही। करी स्तुति कृष्ण जी ने, करी स्तुति कृष्ण जी ने। सर चरणों में धर के रे, जब रूप भयानक करके जब चली द्रौपदी, रूप भयानक करके जब चली द्रौपदी, रूप भयानक करके। द्रौपदी का इस समय साक्षात चंडी का रूप केवल दिव्य दृष्टि वाले श्री कृष्ण को ही दिखाई दे रहा था। दरवाजे पर कृष्ण जी तो भात का बहुत सा सामान लिए खड़े थे और द्रौपदी को जब खाली हाथ देखा तो कृष्ण जी कहते हैं कि बहन, भात के लिए थाल तो लेकर आओ। लेकिन द्रौपदी कहती है कि भैया, जो भी कुछ तुम्हें देना है वह तो मैं पल्ले में ही ग्रहण कर लूंगी। पहले ये सोच लो कि मुझे क्या देना है और ये भी देख लो कि मैं क्या चाहती हूं। जब आप मुझे भात देना चाहते हैं तो भात में वो चीज दीजिए जो मैं चाहती हूं। और द्रौपदी कृष्ण जी से क्या मांगती है? पल्ले ही मैं ले लूंगी, थाली ना परात में, देख लूंगी कृष्ण भैया देगा के भात में। पल्ले ही मैं ले लूंगी, थाली ना परात में, देख लूंगी कृष्ण भैया देगा के भात में। कृष्ण भैया बड़ा भारी वीर रे। हस्तिनापुर में हो गया मेरी इज्जत का अखीर रे, इज्जत का अखीर रे। सिर का उतर्या चीर रे, सिर का उतर्या चीर रे। उन कैरों की पंचायत में देख लूंगी कृष्ण भैया बेगां के बाद में, पल्ले ही मैं ले लूंगी, आई ना परात में। देख लूंगी कृष्ण भैया बेगां के बाद में। चार दिन की बात, मन्नै ब्याह का उभाया भया। समधी सै विराट भूप, उसके मन का चाया करा, उसके मन का चाया करा। बात तेरा, ओ बात तेरा आया करा कीचक आली लात में। देख लूंगी कृष्ण भैया बेगां के बाद में, पल्ले ही मैं ले लूंगी, आई ना परात में। देख लूंगी कृष्ण भैया बेगां के बाद में। बात बिगड़े पाछे भाई नहीं शर्म ताण रहे, ऐसा भात भर दो जो सब दुनिया को पिछाण रहे, दुनिया को पिछाण रहे। तेरी बाहण तो नाण रहे, तेरी बाहण तो नाण रहे। और कंघी डोरा हाथ में। देख लूंगी कृष्ण भैया बेगां के बाद में, पल्ले ही मैं ले लूंगी, आई ना परात में। देख लूंगी कृष्ण भैया बेगां के बाद में। न्यू तै मेरे, हो, न्यू तै मेरे कृष्ण भाई जी तै प्यारी जान तेरी, गावेगा रघुनाथ कथ के महिमा है महान तेरी, महिमा है महान तेरी। आज देख के शान तेरी, आज देख। द्रौपदी ने जब ऐसी बात कही, उठे क्रोध गात में। देख लूंगी कृष्ण भैया बेगां के बाद में, पल्ले ही मैं ले लूंगी, आई ना परात में। देख लूंगी कृष्ण भैया बेगां के बाद में। तो कृष्ण जी उसे बताते हैं कि बहन, भात में मैं वही दूंगा जो तू चाहती है, क्योंकि अब तक भी तो जो तुमने मुझसे मांगा है, मैंने वही दिया है। तो फिर इसमें कहने की क्या बात है? जहां-जहां तुमने मुझे याद किया है, मैं हर जगह हाजिर हुआ हूं। और कृष्ण जी बीती हुई बातों का हवाला देते हुए द्रौपदी से क्या कहते हैं? हो, जी चावे सो मांग द्रौपदी मेरे ते, हाथ जोड़ के माफी मांगू तेरे ते। हो, जी चावे सो मांग द्रौपदी मेरे ते, हाथ जोड़ के माफी मांगू तेरे ते। ओ, जी चावे सो मांग द्रौपदी मेरे ते। एक दिन कैरव ने जाल जुए में फैलाया था, उनका मान घटाया और तेरा चीर बढ़ाया था। एक दिन बन में आया दुर्वासा जिमाया था, एक दिन बन में आया दुर्वासा जिमाया था। ओ, मैं खड़ा टेम पे पाया माला फेरे ते। हाथ जोड़ के माफी मांगू तेरे ते। ओ, जी चावे सो मांग द्रौपदी मेरे ते। हाथ जोड़ के माफी मांगू तेरे ते। ओ, जी चावे सो मांग द्रौपदी मेरे ते। एक दिन द्रौपदी तू कीचक ने सताई थी, मढ़िया के दरमान जब तू रो रो के चिल्लाई थी। गुप्त रूप गण का करके तेरी लाज बचाई थी, गुप्त रूप गण का करके तेरी लाज बचाई थी। ओ, तेरी मढ़ी में बंद छुड़ाई घेरे ते। हाथ जोड़ के माफी मांगू तेरे ते। ओ, जी चावे सो मांग द्रौपदी मेरे ते। हाथ जोड़ के माफी मांगू तेरे ते। ओ, जी चावे सो मांग द्रौपदी मेरे ते। जहां जहां याद किया हाजिर खड़ा पाया सूं, चिट्ठी गेर बुलाया तै मैं सिर के ताण आया सूं। भात का सामान जैसा मंगवाया मैं लाया सूं, भात का सामान जैसा मंगवाया मैं लाया सूं। ओ, मैं बहुत घणा शर्माया उल्हाणा गेरे ते। हाथ जोड़ के माफी मांगू तेरे ते। ओ, जी चावे सो मांग द्रौपदी मेरे ते। हाथ जोड़ के। तो जब कृष्ण जी द्रौपदी को भात में मुंह मांगी चीज देने का वादा करते हैं, तो द्रौपदी ने कृष्ण जी से वचन भरवा लिया और कहती है कि यदि ऐसी बात है तो फिर ध्यान से सुनो, मैं भात में क्या चाहती हूं। मैं भात में वही लेना चाहती हूं जिसे प्राप्त करने के लिए मेरा पृथ्वी पर आना हुआ है। मैं कोई सांसारिक चीजें नहीं चाहती, बल्कि अपना खप्पर यानी अपना संकल्प पूर्ण करना चाहती हूं। और वो ये है कि युद्ध भूमि की रचना हो, रण क्षेत्र में प्रत्येक योद्धा की प्राण हत्या हो, उनके लहू से मेरे संकल्प की प्यास बुझेगी। तो कृष्ण जी कहते हैं कि जो तुम चाहती हो वही होगा, लेकिन भात के बदले में फिरौती के रूप में मुझे भी तो कुछ चाहिए। तो द्रौपदी कहती है कि तो आप भी मांग लीजिए। तो कृष्ण जी कहते हैं कि पांचों पांडव और छठा मैं स्वयं युद्ध क्षेत्र में आपके खप्पर से सुरक्षित बचना मांगता हूं। इस प्रकार कृष्ण जी व द्रौपदी में सवाल जवाब होते हैं। किस तरह से? मार हाथ में हाथ वचन दे, फिर मांगूंगी भात भाई, मैं सदके जाऊं। जो हो दिल में चाहत मांग ले, पूरी कर दूं बात, बाहण मैं शीश झुकाऊं। माँ हाथ में हाथ वचन दे, फिर मांगूंगी भात, भाई मैं सदके जाऊं। जो हो दिल में चाहत मांग ले, पूरी कर दूं बात, बाहण मैं शीश झुकाऊं। कुरुक्षेत्र में जंग छिड़े, जांच पटे रजपूतों की। थारा छोणी गिणती हो, करम कला कलबूतों की। नाड़ कटे रजपूतों की और खपे सभी के गात, खून पीणा चाहूं। जो हो दिल में चाहत मान ले, पूरी कर दूं बात, बाहण मैं शीश झुकाऊं। मार हाथ में हाथ वचन दे, फिर मांगूंगी भात, भाई मैं सदके जाऊं। हाँ, रण के झंडे, ओ, रण के झंडे लगे रहें, वीरों के दिल ठंडे हों। एक वचन तू भी दे दे, जहाँ टटीरी के अंडे हों, वहीं पे पांचों पंडे हों और छठा कृष्ण भी साथ, लहू सबका प्याऊं। मार हाथ में हाथ वचन दे, फिर मांगूंगी भात, भाई मैं सदके जाऊं। जो हो दिल की चाहत मान ले, पूरी कर दूं बात, बाहण मैं शीश झुकाऊं। खाली खप्पर रहे मेरा न्यू, अपने जी में जचा लिए। ये छोटे मोटे कीड़े ते जाणे कितने खाक पचा लिए। ये पांचों पंडे बचा लिए, करी धोखे की करामात, भूख मैं दुख पाऊं। जो हो दिल की चाहत मांग ले, पूरी कर दूं बात, बाहण मैं शीश झुकाऊं। मार हाथ में हाथ वचन दे, फिर मांगूंगी भात, भाई मैं सदके जाऊं। हाँ, भूखी रहे चाहे, ओ, भूखी रहे चाहे प्यासी रहे, मैं छह की जान बचाऊंगा। रघुनाथ कन्हैया न्यू बोले, महाभारत रास रचाऊंगा। गुरु मान सिंह के गुण गाऊंगा, गोंड बिरामण जात देवता कर धाऊं। मार हाथ में हाथ वचन दे, फिर मांगूंगी भात, भाई मैं सदके जाऊं। जो हो दिल के चाहत मान ले, पूरी कर दूं बात, बाहण मैं शीश झुकाऊं। ओ तेरी माया अपरंपार है, शिव भोले भंडारी। हो तेरी माया अपरंपार, हे शिव भोले त्रिपुरारी। तेरी माया अपरंपार, हे शिव भोले त्रिपुरारी। हे शिव भोले त्रिपुरारी, हे नीलकंठ विषधारी। हे शिव भोले त्रिपुरारी, हे नीलकंठ विषधारी। तेरी माया अपरंपार, हे शिव भोले त्रिपुरारी। तेरी माया अपरंपार, हे शिव भोले त्रिपुरारी। अंग भभूत लगाए भस्मी, कमर में बंधी है छाला, रवि शशि करण मुंदरा, गले में सर्पों की माला, जटा जूट गंगा मस्तक, चंदा करे उजियाला। जटा जूट गंगा मस्तक, चंदा करे उजियाला। जटा जूट गंगा मस्तक, चंदा करे उजियाला। तिलक है त्रिपुंड बाल, हाथ में डमरू त्रिशूल, नाद अभी संग में सोहे, पीठ ऊपर पड़ी झूल। जब जब तांडव करते शंकर, देवों के भी उठे हूल। जब जब तांडव करते शंकर, देवों के भी उठे हूल। जब जब तांडव करते शंकर, देवों के भी उठे हूल। तेरा पर्वत पे परिवार, हे शिव त्रिनेत्रधारी। तेरी माया अपरंपार, हे शिव भोले त्रिपुरारी। तेरी माया अपरंपार, हे शिव भोले त्रिपुरारी। तपस्या समाधि लगे पचधूणे में धधके आँच, गण और जिन्न भूत संग में झूम झूम करते नाच। 52 भैरव 56 कलवे, डायण और रहते पिशाच। 52 भैरव 56 कलवे, डायण और रहते पिशाच। 52 भैरव 56 कलवे, डायण और रहते पिशाच। 64 योगिन तेरे संग, कभी ना विधान बदले। तीन लोक 14 भुवन, तुझ बिन पत्ता नहीं हिले। सूरज और सितारे चांद, एक तिल भर भी नहीं टले। सूरज और सितारे चांद, एक तिल भर भी नहीं टले। सूरज और सितारे चांद, एक तिल भर भी नहीं टले। तू निराकार साकार, अर्धनारीश्वर भंडारी। तेरी माया अपरंपार, हे शिव भोले त्रिपुरारी। तेरी माया अपरंपार, हे शिव भोले त्रिपुरारी। अजर अमर अविनाशी, कालों का तू महाकाल। जन्म मरण हाथ तेरे, तू ही करे प्रतिपाल। कामदेव भस्म किया रूप करके विकराल। कामदेव भस्म किया रूप करके विकराल। कामदेव भस्म किया रूप करके विकराल। वेद भी बखान करें तेरे 108 नाम। कांवड़ तेरे नाम उठती, बम बम भोले करें प्रणाम। ब्रह्मा विष्णु देवी देव, भक्ति करते सुबह शाम। ब्रह्मा विष्णु देवी देव, भक्ति करते सुबह शाम। ब्रह्मा विष्णु देवी देव, भक्ति करते सुबह शाम। ओ तू ओंकार आधार, तेरी लीला सबसे न्यारी। ओ तेरी माया अपरंपार, हे शिव भोले भंडारी। तेरी माया अपरंपार, हे शिव भोले त्रिपुरारी। 12 ज्योतिर्लिंग तेरे, मल्लिकार्जुन सोमनाथ, महाकाल ओंकारेश्वर, रामेश्वरम बैजनाथ, त्र्यंबकेश्वर बद्रीनाथ, केदारनाथ अमरनाथ। त्र्यंबकेश्वर बद्रीनाथ, केदारनाथ अमरनाथ। त्र्यंबकेश्वर बद्रीनाथ, केदारनाथ अमरनाथ। नागेश्वर महादेव तेरा पांच तत्व में है वास, गंगोत्री यमुनोत्री भैरव घाटी भूतनाथ। तेरे नाम के भजन बनावे रामपाल चरणों का दास। तेरे नाम के भजन बनावे रामपाल चरणों का दास। तेरे नाम के भजन बनावे रामपाल चरणों का दास। करो करमपाल को भी पार, गोरा के प्रेम पुजारी। करो करमपाल को भी पार, गोरा तुझ पे बलिहारी।